स्कूल में रंग भेदभाव और मानसिक उत्पीड़न से तंग आए के एगो आदिवासी बेटी करलक आत्महत्या। आनंदपुर चाय बागान कर 13 वर्षीय आदिवासी छात्रा स्कूल में लगातार रंग भेदभाव और मानसिक उत्पीड़न से जूझत रहे और इस तरह कर घटना से इतना तंग हो चुकलक कि अपने आप के फांसी कर फंदा लगाए के आत्महत्या कर लेलक। 18 जून के घटना सामने आवल बाद में पूरा तरह डुअर्स में शौक कर माहौल छाई जाए। साथ ही साथ आदिवासी संगठन और आदमी मन में आक्रोश कर माहौल भी उत्पन्न हो चुकी है। इस दौरान तराई डुअर्स कर अलग अलग क्षेत्र से आवल आदिवासी और सामाजिक अगुवा मन पीड़ित परिवार से दुख कर समय में मिले पहुँच लाए। देखो पूरा रिपोर्ट। कहलक वो मैयट हो जे माँ मैं स्कूल नहीं जाबू, जे मोके सब कोई करिया कहन। हुआ का एक झन है जे मोके करिया कहे ना, तो से गरी हमरे मन सोच जे ईसन इतना बड़का जे घटना सेठो किसन करके मतलब स्कूल के जो टीचर मन है से मन भी काले नहीं देख रहे, काले कि ये टीचर मन के लेकिन इके देखे के चाहिए था, काले कि उतना बड़का एक स्कूल है कैसे स्कूल में, लेकिन मन के चर्चा करे के चाहिए था या तो अवेयरनेस करे के चाहिए था, मंथली मंथली अवेयरनेस करे के चाहिए था छुआ मन के ऊपर। लेकिन आज हमारा आदिवासी छुआ जे जगह कर नाम में के आनंदपुर से आनंदपुर में जे मोहम्मद स्कूल जे है से स्कूल में पढ़े ना और से जगह हमारे रिमिका जे मुंडा है के से हुआ पढ़त रहे। आज आज हमार बीच में नाखे ओकर लगन माने मोर बोले बंद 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 हो जाते, काले कि मोर ईमान घरे आए के जब मोके ऐसा देख लो तो मोर सब सब खत्म हो जाए। तो मैं यह कहबू कि ओके इंसाफ लागुन हमार जितना आदिवासी समुदाय मन हन सबको हमरे के एक होए पड़ी, एक होई के हमरे मन इकर इंसाफ लगुन हमरे मन के राड़े पड़ी, काहे कि हमनी मन के करियर कितना दिन सब कुछ दिन पहले हमने मन कर जे देश के जे राष्ट्रपति रहे सेकर ऊपर भी यह रंग के बारे में बताल जा रहा है, से घड़ी भी हमरे मन सब एकता हुई के हमरे मन लाडली। आज आज भी हमरे मन कहती एखनो भी आदमी मन नहीं चेतत है जे हमने हमार आदिवासी मन के करिए कहे ना, हमरे कर जन्मदाता से हमरे मन इसने आई, फिर हमने मन के इस तरह से कही के ये तो बहुत मतलब दुख कर बात है। तो मैं यह कहबू कि बोले मोर बंद हुई जाए, आंसू मैं रोके नहीं सकत हो। मोर नाम विनय मुर्मू है के मैं राष्ट्रीय आदिवासी कल्याण समिति कर ऑल इंडिया नेशनल प्रेसिडेंट है। तो घटना कर विषय में यह बताए चाहो ना, बहुत ही शर्म कर बात टीचर मन ले, खासकर टीचर मन ले कहा तो मैं आज जो छुआ कर मोरल आज 3 दिन हो गया छुआ हमें जे खोई 3 दिन, आज तक कोनो टीचर उमन कर अंगना में नहीं कोई है, ना ही हेड मास्टर आ है, ना ही बीडीओ से कोनो इंक्वायरी आ है, ना तो एसआई ऑफिस से कोनो इंक्वायरी नहीं आ है, जबकि माने परिवार वाला जानकारी थाना थ्रू से उमन के मिल चुकी है। परिवार हेड मास्टर संगे मिले जा रहा, हेड मास्टर उनका समय भी नहीं दिलक, उ निकल गलक वहाँ से, उ भी उ काट काच करलक। एकर में साफे नजर आवत है कि ई पूरा प्री प्लान मर्डर जैसन हो गया छुआ कर, काले कि अगर आज स्टूडेंट आज वहाँ सुसाइड करलक तो सबसे पहले आवे कर दरकार है के हेड मास्टर के ही, कि ओकर माई बाप हेड मास्टर है के ओकर पीछे उनका टीचर बनकर दायित्व बने। लेकिन आज एक तो बहुत शर्म कर बात है कि उ स्कूल में टीचर छोड़ के मैडम मन भी हैं, जे माए हैं उमन कर भी तो दर्द हुई, बाप कर एक ठो अलग दर्द हो, लेकिन माए कर दर्द के हमें बताए के चाहिए। आज उमन कर एक ठो मैडम भी उमन कर अंगना नहीं खुई दे छुआ कर अंगना के उमन का परिवार से मिला के, जबकि उमन जे दिन उ छुआ थी डेथ होला ओकर डेथ कर दिन में उमन छुट्टी भी दिला, तो छुट्टी का उमन अथी छुट्टी में नहीं के कि अथी अपन अपन घरेलू काम करे के, कि पिकनिक जाए के, कि अपन अथी कोनो और पर्सनल काम करे के उमन छुट्टी दिला। ओ दिन सिर्फ स्टूडेंट का छुट्टी दिला, स्टूडेंट मनाला, टीचर का कोनो आता पता ना है। तो एकर से सिस्टम का का देखाए के चाहते हमें, एजुकेशन सिस्टम आज स्कूल के का देखाए के चाहते? ई मन भी मेंटालिटी में बैठा के रखा है रंग रूप के बारे में। सबसे बड़का बात मैं जी प्रशासन से कहे के चाहो ना कि ई स्कूल का सबसे बड़का गलती है कि टीचर मन भी एकर में शामिल है, काहे कि आज एक ठो छुआ मर गेलक, आज एक ठो छुआ एक ठो परिवार से बिछड़ गेलक, लेकिन आज 3 दिन होलक कोनो अथी स्कूल से कोनो हेड मास्टर ना कोनो स्टाफ आज तक उमन कर अंगना नहीं पुई है। तो उमन का दर्शाला है हमें के? यह दर्शाला है कि आदिवासी छुआ एक ठो मुर गेलक होले कोनो हमें के नहीं जाएला सैला और स्कूल में और छुआ है और केकरो संगे हुई और फिर कल के दिन में यह रिपीट करवाए मने। तो एकर में सारा सार स्कूल मैनेजमेंट कर भी दोष है। हमें एकर लगन बहुत बड़का विरोध करने वाला है और एकर लगन हमें बहुत बड़का कड़ा कदम उठा कल के आज हमार एक ठो छुआ जाए कल के और संगे घटना घटे सकेला। से ले मैं स्कूल प्रशासन के भी अलर्ट करे के चाहो ना, रौरे मन जे भी करला रौरे के तरफ से बहुत लापरवाही होला कि 3 दिन में भी वो उनकर घर में रौरे नहीं पुगला। ये दुख हमें के बहुत बड़का है। मोर नाम मिनता को टेटे है के मैं डुअर्स तराई आदिवासी महिला वेलफेयर सोसाइटी का फाउंडर प्रेसिडेंट। जे हमार करिया हमीन करिया में के मन ज़्यादा आवेला, हमार आदिवासी समाज है और भी समुदाय कर आदमी नहन। सबकई के हमरे जाना के चाहिला जे ई एक ठो हमार आदिवासी समाज का या फिर जे मन थोड़े काला फेस कर हन से मन कर, लेकिन ई ठो एक ठो तमाचा है के और ई ठो बहुत बड़का एक ठो निंदनीय घटना है के। ई घटना कर ली के विशेष करके हमरे बहुत ज़्यादा इकर विरोध करेला, काली कि ई घटना से एगो चीज़ साफ साफ हो जाते जे आज कर दिन में भी रंग भेद जे है उका समाज में बचल है और इकर बढ़ावा के देवत है। हमारी सवाल है आज कर दिन में ई रंग भेद के बढ़ावा दी के एक ठो जे मासूम 13 साल का बच्चा जे शायद भविष्य में बहुत अच्छा हो सकता, वो पढ़ाई में बहुत अच्छा रहे, वो नाबालिका वो मैया जे सुसाइड करलक, वो सुसाइड करलक, ओके सुसाइड करे में उसका के ओके सुसाइड करे में उसका लग समाज कर ऊ आदमी मने जे मने ऐसन काला सोच रखे ना। स्कूल में जात रहे उ मैया को पढ़ाई करे कर लगिन, लेकिन उके काला है के उकर मन में ऐसन बैठाए देवल गेलक जे उगो उकर सेंटिमेंट में इस तरीके से लग गेलक जे उ सुसाइड करे के लिए मजबूर हो गेलक। का इकर जिम्मेवार के है के हमरे सवाल है कि हमारे इसका इकर जिम्मेवार के है के स्कूल जे अथॉरिटी एक सेकर से भी हमें सवाल करे के चाहिला का उ ऐसन घटना मन जे होत है सेकर लेके क्या उकर कोनो ध्यान नहीं के उकर हमें प्रशासन से भी इस इकर लेके पूछे के चाहिला जे ऐसन जे घटना मन होते आज कर दिन में भी स्कूल अथॉरिटी मने पूरा ब्लॉक प्रशासन पूरा जे डिस्ट्रिक्ट के प्रशासन मन हन उ मन का देखो तनी चीज कर लेके आज कर दिन में भी ऐसन होते। और ई घटना हम इनके सुने के लिए मिलक जे यहाँ जे राजाडांगा जे मोहम्मद हाई स्कूल है वो स्कूल कर जे घटना ई घटना सुने के में है हमरे की दूसरा घटना है के जे दूसरा मैया है के जे वहाँ सुसाइड के रहे वो भी करिया रंग भेद कर चलते ही सुसाइड के रहे। कैसन सुसाइड होते रही और हमरे देखे के लिए मिलक जे दोनों जन जे सुसाइड के रहन वो सुसाइड लेकिन हमार आदिवासी मैया के रहन का आदिवासी मन ही ऐसन ऐसन घटना का शिकार होवन हमन ई सवाल है। सेकंड लेकिन हमीन कि हमीन ई घटना का लेकिन घोर निंदा करते हुए समस्त हमार आदिवासी समाज हो या फिर जेमन करिया चेहरा हन सेमन से हमीन बताए चाहिए सबके लेकिन इकर लेकिन एकजुट रहे लगे और एकत्रित होए लेकिन इकर जवाब दे कर लेकिन प्रशासन के और स्कूल अथॉरिटी के तैयार रहे के काली कि ई घटना मानवता के शर्मसार करे के लायक ठो घटना है के और इकर लेकिन हमीन घोर विरोध करेला और इंसाफ कर लेकिन हमीन जोरदार एक ठो हमीन आंदोलन करो और इकर हमीन जवाब मांगबे करो। मोर नाम है के विकास उरांव और मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन से जुड़ल हूँ और साथ ही विभिन्न आदिवासी समाज से भी जुड़ल हूँ, विभिन्न आदिवासी समाज के संगठन से जुड़ल हूँ।